विद्या का बाप मंजिल मिले या ना मिले तो आ गेलियो कुंजैला। यहाँ के निवासी हथिन शंभू राउत जी, पान विक्रेता हथिन और इनकर पुत्री मैट्रिक परीक्षा में बहुत नंबर ले यानी पूरे प्रखंड में तीसरा स्थान है, तो इकरे हम सब सम्मानित करे ले लियो। ई मौका पर वार्ड सदस्य जसोदा देवी, उप सरपंच अनिता देवी, पंचायत समिति सदस्य राजेश कुमार, मुखिया पति प्रहलाद जी, सरपंच पति सुरेंद्र पासवान के अलावा बड़ी संख्या में ग्रामीण महिला पुरुष सब उपस्थित हथिन। और ई मौका पर कार्यक्रम के संचालन के जिम्मेदारी भी हमरे मिल गेलो। मेहनती बच्ची थी, बहुत लगन से पढ़ी लिखी और 471 नंबर लाकर गांव समाज का नाम रोशन की है। बहुत बहुत धन्यवाद आशीष सर को। अनुष्का कुमारी हमारी गांव की बेटी, समाज की बेटी, सब डॉक्टर, इंजीनियर, वैज्ञानिक बनेगी। हम आशा करते हैं कि और आगे बढ़े और बहुत नाम रोशन करे। धन्यवाद। मंजिल मिले या ना मिले तो मुकद्दर की बात है और हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है। आज हमें बहुत खुशी हो रहा है कि हमारा पढ़ाया हुआ बच्चा, जिसको कि हमने पौधा बनाया, बीज बो करके सींच करके पौधा बनाया, आज गांव का, प्रखंड का नाम रोशन कर रही है। बड़ी बहुत खुशी है और हम चाहेंगे कि बच्ची इतना आगे चले कि एक समय देश भी इस पर गर्व करे। उपस्थित सभी ग्रामवासी, मेरी भतीजी, मेरे परिवार में पहली बार ऐसा हुआ है कि अनुष्का कुमारी हम लोग का सर ऊंचा कर दी। विद्या का बाप कोई पर्वत न होता, विद्या बगानों में फरती नहीं, विद्या वही जो दिल से चाहा, विद्या किसी की बपौती नहीं। मेरी ओर से ढेर सारी बधाइयाँ। मेरी भतीजी हमारे लिए नहीं बल्कि पूरे गांव के लिए एक बहुत शिक्षा सभी को सही दिल से प्रणाम करते हैं। जो चीज हम लोग नहीं कर पाए अपने समय पे, वो आज हमारी गांव की बेटियां कर रही है। पहले वार्ड सदस्य जसोदा देवी अनुष्का के मम्मी के मिठाई और खिला करके और माला पहना के स्वागत केलखिन। उधर मुखिया पति प्रहलाद जी ओकर पापा यानी शंभू जी के माला पहना के, मिठाई खिला के स्वागत केलखिन। और ओकर बाद कुंज पंचायत के उप सरपंच अनिता देवी भी मिठाई खिला के स्वागत केलखिन। एकर बाद अनुष्का के साथ साथ एकर मम्मी पापा के भी अंग वस्त्र और गुलदस्ता दे के स्वागत कैल गेले। एकर बाद तो मत पूछो, जे भी यहाँ पर पहुंचल थे, महिला पुरुष सब लोग, यानी अनुष्का से बड़ा जे भी हलथिन, सब लोग आशीर्वाद दे रही, मिठाई खिला रही, तिलक लगा रही। मानो कुछ देर के लिए तो ये अनुष्का पूरी तरह से सेलिब्रिटी बन गए लगले। इतना मान सम्मान देवल गले गांव वाला के तरफ से बेटी। अनुष्का के प्रारंभिक गुरु होवे के नाते हमरो मिठाई खिलावल गले। एक बाद सब मिलके फोटो फाटो खिंचवैली।